जात हन सगा पारा। इधर तो ये टीना उड़ा जाही। और देखो कोन कोन जात हन, ईशु दादी, अउ एती टीना घलक जात हे, जे हा वीडियो बनाए रहिस ते आप। है? हाँ। मन जात हन सगई में, ऐ सगई में छट्ठी है रे। सगई हो गई, ना छट्ठी में जात हन, अउ नीचे जाके मिलबो ना टीना। काकर घर के छट्ठी है, बता तो। गणेश है। है? गणेश। तो गणेश ला कहाँ, खुशी के नानी घर रे, ऐसा में जाती। अउ टीना मौसी घर नया। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के, आप मन के अपन यूट्यूब चैनल पूर्णिमा सीजी ब्लॉग्स में। आशा करत हूँ आप मन स्वस्थ मस्त हो अउ संगवारी हो। अभी मैं आए हूँ छट्ठी वाला घर में, है ना, खुशी के मामी के ओकर लइका के छट्ठी होथे ना, होथे का बता दे। तो देखो, ओड़ा नीचे नाचे चले चल जाबो हो। खाना पीना वो साइड लगे हुए है। तो welcome आप मन के भी करत हूँ और आगे आप मन छट्ठी के एंजॉयमेंट करू संगवारी हो मोर वीडियो के माध्यम से। तो चलो आप मन कंटिन्यू बने रहो। अभी मैं कुछ बोलूँ। यहाँ से है ऐसे घूम के। कैसे घूमे? आवाज नहीं संगवारी हो, बोलूँ अरे, खुल दे तो आवाज है। बंद हो गया। देखो, हम मैचिंग मैचिंग थोड़ा पहनते हैं। बाजा घूम का। ठीक है। और मोर वाला वीडियो देखने में, देखने को कुछ ना समझ में। मोर वाला वीडियो देखने। हाँ, तो कब तक आए? 3 बजे कहाँ? देखे वही देखो संगवारी, नहीं देखे हो जाके देख लेना, है ना। जिद्दी झन कर बेटी वाला बने हे। तो बहुत मेकअप करत रहिस हे, एकरो वीडियो बनाए। हो हमन आ गेन छट्ठी वाला घर में। अरे, मोर कपड़ा लेवा गे होगा। ये देखो संगवारी हो, ट्विंस बेबी, लड़का एक लड़की है, दोनों लड़का है ना। आ जाए। तो देखो संगवारी हो, ट्विंस बेबी ला है ना, नाम रख डले हो एकर? का का नाम है? दिशान और दीवान। अच्छा, ठीक है। तो संगवारी हो, महूँ हर पाए हूँ नानचुन लइका ला। अब एकर भाई ओ दे, ये बड़े, वो छोटे। अरे हो, ये देखो, ये मन और ट्विंस बाबू दोनों कोई, और वहाँ पे और अभी छोटे होए है ना। का नाम है बताओ, तो उनके नाम बताओ ना। यहाँ छट्ठी घर में आए हैं बड़ी माँ की बेटी। ओ भाभी, हाँ। कब ऐसे दे हा? हाँ। एती बिरबिरा वाली घलक आहे। एती आ। अब एती मन देखो, बड़ी माँ के बहू, अरे, उमन हर तीनों बहू ओखर। सब्जी भेटकी मन करी, कैसन? हमर दीदी चैनल ला सब्सक्राइब कर, छोटे दीदी के का? ऐसा मैं बड़े दीदी समझ नहीं रहा। छोटे दीदी के चैनल सब्सक्राइब। ये अभी कहाना हंसने लगे, देखिए। नीचे का एक मिनट, हाँ, भाभी चैनल ला सब्सक्राइब करिए और ये करूँ क्या? तो ए पास ना मोर बहिनी मन ह, मतलब कि मोर बड़ी माँ के बेटी मन ह, काय काय बोलबो कि कहा, मतलब कि आप मन के सामने, लेकिन ना बोलते टाइम ना वो हो जाए, रुक जाए, अउ बोले कि चालू कर ना लेना, हमन बोलबो इसे करके, अउ कुछ बोलिसेच नहीं है। तो चलो संगवारी हो, आप मन कंटिन्यू बने रहो वीडियो में। त एमे ना का बोलथे, गोठियाच मन ही गोठिया सकथे जाने। लक्ष्मण बिला मन अब्बड़ गोठिया ना हो। संगवारी हो, देखो, खुशी के नानी घर, अरे, तू नानी घर आए हो, देख ना, अपने अच्छा नहीं बोले थे, कौन दी है? बोलबे कुछ? देखथस का? देखथस का रे? वीडियो देखथस का? हाय, मेरी मामी को लाइक और सब्सक्राइब करना बिल्कुल मत भूलना। ले। चल, मैं दिखा का सब चल, ठीक है? देखो, ये देख। ए, सुची नानी का छठी है ना, सुची? ये कुछ बोल रहे हैं। हाय, हेलो, कुछ कर दे। बस। हाय, कहना रे। और बताओ, बोलो, अपन नाम बताओ, चलो। तो मेरा नाम है नैन्सी डीवर। मैं हमारे वही, मोर सब्सक्राइबर। तो संगवारी हो, ए हरे मोर भांची हरे, मतलब कि मोर सब्सक्राइबर हरे। चलो बोलो अब, अब बताओ अपन नाम। तो मेरा नाम नैन्सी डीवर है। हाँ, अपना नाम बताओ। कोई नहीं सोचे, काबर कि सीजी ब्लॉग हरे ना। ले बता। अंग्रेज वाला आज बना के भारत में। संगवारी, आप मन मतलब जानते थे, मुझे हाँ। वीडियो में देख चुके, देख चुके से काकर वीडियो में, वो वीडियो बतावे। नहीं, नहीं। तो मामी को बहुत ज्यादा प्यार दो। हाँ। बहुत ज्यादा मामी के चैनल को बोलो, मामी के चैनल को। ठीक है। बहुत अच्छे से लाइक सब्सक्राइब करो, ऐसे ही बने रहना। हाँ, हाँ, ठीक है। वीडियो में। ओके, ये कुछ नहीं बोला। हम लोग बहुत ज्यादा डांस करेंगे, तो आप लोग लगे रहना। हाँ, ठीक है, एंजॉय करना। हम लोग अभी लाइव शादी के संगवारी हो, नाची कूदी ना देखा ला, एंजॉयमेंट करो आप मन ला। मैं नहीं नाचों, नहीं मन नाच, तू मन नाच ना, ना। अब खुशी तो चुप्पे हो गए रे। एती देखो, ये मौसी मन भी आए। तो संगवारी हो, देखो, ये टीना और ये सुची, टीना मन साथ बैठ के सुची के चश्मा में लगा ले हूँ। कैसे दिखत हे तेला कमेंट बताना। और ना संगवारी हो, अभी परघा के लाना थे, तेला आप मन ला एंजॉयमेंट कराहूँ, ओकर बाद फिर फुल नाचत नाचत आत हे ने। तुमन कैसे नहीं गए रे नाचे ला? नाच के आ गए। एमन नाच के आगे संगवारी हो, और ना मैं तो नहीं गए हूँ साइड, और अभी बाकी हमन नाचते हुए आते, तेला आप मन ला एंजॉयमेंट कराहूँ। तो ठीक है, आप मन कंटिन्यू बने रहो मोर ब्लॉग वीडियो में, है ना? ठीक है। संगवारी हो, मैं आ गई हूँ छट्ठी वाला घर से, है ना, अपन घर। काबर कि देखो, अभी मैं टाइम ला दिखात हूँ आप मन ला, टाइम कतेक होथे। और शाम होतिस ना संगवारी हो, ऑटो भी नहीं मिलतिस। और देखो टाइम ला, 6 बज के 35 मिनट होवत हे। और ज्यादा टाइम तक रुके रहते हो ना, तो फिर ओढ़ान ले ऑटो मिलना मुश्किल हो जाथे। और इशू लगा ले दीपक, काबर के लइका मन नहीं गे रही संगवारी हो। और ना थोड़ा दूर हमन ला चले भी पड़ गे, मतलब कि ऑटो मिलत नहीं रहिस, बहुत मुश्किल से ऑटो मिलिस हे। बैठे ना आगे, वहाँ के कार्यक्रम ना संगवारी हो अभी खत्म भी नहीं होए, मतलब कि वो परघात ले पूरा इसे घुमा के लात रहिस हे, तो परघात तक हम में नहीं रुके हो, बहुत टाइम हो जातिस कि लइका वाला छोड़ के क्यों ना खाना पीना भी बनाए पड़ही, ऐसे करके मैं जल्दी आ गया। चलो तो संगवारी हो, ये वीडियो यहीं तक रखो, मिलबो नेक्स्ट ब्लॉग में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि।